अच्छे था कन्या निक लगता चैनल को सब्सक्राइब कर दिया, लाइक कर दिया। चला बिना बकचोदी के वीडियो स्टार्ट करे छे। तो स्टार्ट करे से पहले कान में हेडफोन घुसाला नहीं तो कान फाट के चबूतरा बन जता तो नहीं कहिया। ए भौजी एना लौड़ा जकना मुंह करके किया बैठल छ तनी बतावो न की भेला या हे पोतिया नतिया पटना बा। अच्छा की बोल हो तनी समझ में नहीं ला, तनी फेर से बतावो। पोतिया नतिया पटना बा। हमरा समझ में नहीं ला तब कनी समझ में चल लगी तो और भतार पटना में रहे छ आइ काल रेलाई ने है तो आगा की बतबेल चाहे छ बतावो तनी। देवारा ढोरी चटना बा। की कला ए भजी तोहर देवर गाड़ चटना बा का? देवारा ढोरी चटना बा। अच्छा देवरा ढोरी चटना बा। ए भौजी भतार ठोकाई करेला पटना तो देवरे न होई ढोरी चटना। ए भौजी तनी और कुछ बतावो काका होता घर में घटत घटना बा। तो एक काम करो न ये भौजी घर में घटे छन घटना घटे ल दह ओने तोर भतार के मलवा घटे है तो पटना में तू देवरे से घटावा अपन घटना। ए भौजी तनी और बतावो काका चुसता चटता। देवारा ओठ चटना बा। अच्छा होठ चटनो बा ढोरी चटनो बा और कुछो नहीं न चाटे छ ए भौजी। तोहर सैया कते गला ए भौजी तनी बतावा त। चल गइलू परदेस मजा मारे। सुना भौजी सैया परदेश नहीं गला मजा मारे, परदेश गला गैर मारे सोतिनिया के। चलवा नी काम तू नहीं तो तरफ के मर जबो। तनिको बुझाल ना भतारा के हमारा। बप्पा के लौड़ा बुझे त तोरा भतरा के ओकरा पटना में पलैया मशीन मिलल छे त तोरा कथी ल मरत एनी चालू कर नहीं तो उफेर के मर जेबा तू एक दिन। करे वाला बड़ दूर घटना बा। अच्छा करे वाला दूर तोहर घटना बा। ए भौजी घरे में बा ढोरी चटना त कल न घरे में जल्दी से घटना। चलो भैया बकचोदी ब्रेक लगबै छियै त ऐसे बढ़िया गाड़ फाड़ वीडियो लाबैत रहबा। कनियो निक लागल त चैनल के सब्सक्राइब कर दिया, लाइक कर दिया। चलो बाय बाय।